छत्तीसगढ़ी भाखा ला आठवीं अनुसूची म शामिल करे के संग ही प्रदेश के स्कूल मन म छत्तीसगढ़ी म पढ़ाई शुरू कराए बर प्रदेश के महिला मन बुधवार के दिल्ली के जंतर मंतर म सत्याग्रह करिन। छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के बैनर तले होत सत्याग्रह म शामिल होए बर बड़े संख्या म कार्यकर्ता दिल्ली पहुंचे हे। बिहनिया 11 बजे सबले पहिली महिला क्रांति सेना के कार्यकर्ता मन राजघाट पहुंच के राष्ट्रपिता महात्मा गांधी ला श्रद्धांजलि दिन, जेकर बाद जंतर मंतर पहुंच के सत्याग्रह करिन। सत्याग्रह के बेरा छत्तीसगढ़ के कलाकार प्रमोद साहू, अक्षय सारथी ह छत्तीसगढ़ी भाखा के संग होत अनदेखी ल लेके प्रदर्शन करिन। दिल्ली म कई सांसद अउ विधायक मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मांग के समर्थन करे हे। बता दन कि महिला क्रांति सेना के कार्यकर्ता एक हफ्ता तक उहां रहि के प्रधानमंत्री समेत कई मंत्री मन ले भेंट करही अउ अपन मांग ल राखही। छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के प्रदेश अध्यक्ष लता राठौर बताइन कि छोटे-छोटे राज्य मन ला बोले जाने वाला भाषा आठवीं अनुसूची म शामिल हे, फेर पूरा प्रदेश म बोले जाने वाला छत्तीसगढ़ी भाषा ला शामिल नइ करे हे, जबकि छत्तीसगढ़ राज्य के भाषा होए के बाद घलो उपेक्षित हे। ओमन कहिन कि वो सीबीएसई जैसे शिक्षा संस्थान मन के प्रमुख ले मिलके ये बात पर दबाव बनाही कि पांचवीं तक छत्तीसगढ़ी माध्यम ले शिक्षा अनिवार्य करे जाए।